अथासनविधिः आसनाथो जलादीना त्रिकोणं विलिख्य ॐ ह्रीं आधारशक्ति कमलासनाय नमः इत्याधारशक्तिं सम्पूज्य पृथुवीति मन्त्रस्य मेरपृष्ठऋषिः कूर्मो देवता सुतलं छन्दः आसने विनियोगः ॐ पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारयामां देवी पवित्रं कुरु शासनम् इत्याधारशक्तिं सम्प्रार्थ्य ॐ भूर्भुवः स्वः इत्यासनं सम्प्रोक्ष्य ॐ अनन्तासनाय नमः ॐ कूर्मासनाय नमः ॐ विमलासनाय नमः ॐ पद्मासनाय नमः ॐ योगासनाय नमः ॐ आधारशक्त्या नमः ॐ दुशविद्रावणनृसिंहासनाय नमः ॐ मध्ये परमसुखासनाय नमः इति नत्वा ॐ ऊर्ध्वकेशी विरूपाक्षी मांसशोणितभक्षणे तिष्ठदेवी शिखाबन्धे चामुण्डे ह्यपराजिते इति शिखां बध्न्यात् इत्यासनविधिः अथ बाह्यभूतशुद्धिः ॐ अपसर्पन्तते भूता ये भूता भूमिसंस्थिताः ये भूता विघ्नकर्तारस्ते नश्यन्तु शिवाज्ञया ॐ अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतोदिशं सर्वेषामविरोधेन जपकर्मसमारभे अथ विघ्नोत्सरणम् आत्मरक्षं च ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे दिव्यदृष्टवलोकेन दिव्यान् विघ्नानुत्सारयामि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ फट् इति प्रोक्षणेन अन्तरिक्षान् विघ्नानुत्सारयामि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ फट् वामपादपार्श्विघातेन भौमान् विघ्नान् उत्सारयामि ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ अस्त्राय फट् इति तालत्रयेण दिग्बन्धनं कृत्वा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ नमः सुदर्शनाय अस्त्राय फट् इति मन्त्रेण चटिकाय वह्निप्राकारत्रयं विभाव्य seek forgiveness for hitting the Mother Earth with your left foot. After that, Bhumi Suddhi. ब्रह्मरन्ध्रगते चन्द्रमण्डले अमृतवर्षिणीं भवानीं भूमिशुद्ध्यर्थं भावयेदमृतेश्वरीम् ऐं आत्मतत्त्वेन स्थूलदेहं परिशोधयामि नमः स्वाहा ह्रीं विद्यातत्त्वेन सूक्ष्मदेहं परिशोधयामि नमः स्वाहा क्लीं शिवतत्त्वेन कारणदेहं परिशोधयामि नमः स्वाहा ऐं ह्रीं क्लीं सदाशिवतत्त्वेन महाकारणदेहं परिशोधयामि नमः स्वाहा भूशुद्धिः कृत्वा गुरुदक्षिणामूर्ति ध्यानश्लोक वाक्ये पीठेति शुभ्रं च भस्मोद्धूलितविग्रहं ज्ञानमुद्रा अक्षमालाद्यं वीणापुस्तकधारिणम् ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ध्यानं श्रीवाग्देवीं महाकालीं महालक्ष्मीं सरस्वतीं त्रिशक्तिरूपिणीम् अम्बां दुर्गां चण्डीं नमाम्यहं दीपं भो दीपदेवी रूपस्त्वं कर्मसाक्षी ह्यविघ्नकृत् यावत् कर्मसमाप्तिः
स्यात्तावत् त्वं स्थिरो भव। आचम्य ॐ केशवाय स्वाहा, ॐ नारायणाय स्वाहा, ॐ माधवाय स्वाहा, ॐ गोविन्दाय नमः, ॐ विष्णवे नमः, ॐ मधुसूदनाय नमः, ॐ त्रिविक्रमाय नमः, ॐ वामनाय नमः, ॐ श्रीधराय नमः, ॐ ऋषिकेशाय नमः, ॐ पद्मनाभाय नमः, ॐ दामोदराय नमः, ॐ संकर्षणाय नमः, ॐ वासुदेवाय नमः, ॐ प्रद्युम्नाय नमः, ॐ अनिरुद्धाय नमः, ॐ पुरुषोत्तमाय नमः, ॐ अधोक्षजाय नमः, ॐ नारसिंहाय नमः, ॐ अच्युताय नमः, ॐ जनार्दनाय नमः, ॐ उपेन्द्राय नमः, ॐ हरये नमः, ॐ श्रीकृष्णाय नमः, ॐ श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। ॐ नमो ब्रह्मादिभ्यो ब्रह्मविद्यासम्प्रदायकर्तृभ्यो वंशऋषिभ्यो नमो गुरुभ्यो नमः। शुद्धस्फटिकसङ्काशं सच्चिदानन्दविग्रहं दातारं सर्वकामानां कामेश्वरमुपास्महे। कामेश्वरीं परामीडे कादिहादिस्वरूपिणीं मातृकावर्णलिप्ताङ्गीं महाश्रीचक्रमध्यगां काल्यै लक्ष्म्यै सरस्वत्यै चण्डिकायै नमोऽस्तुते। अविद्यापाशहृदयग्रन्थीं विस्रंस्य मुञ्च मां। सूर्याष्टकम्। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मां भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तुते। सप्तास्वरथमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। त्रैगुण्यं च महासूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। बृंहितं तेजसां पुञ्जं वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं। बन्धूकापुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। विश्वेशं विश्वकर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। तं सूर्यं जगतां नाथं जाह्नविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम्। अपृतो लाभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्तजन्म भवेद्रोगी जन्मकर्म दरिद्रता। स्त्रीतैलमधुमांसानि हस्त्यजेत्तुरवेर्दिने न व्याधि शोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति। भैरव प्रार्थना। अतितीक्ष्ण महाकाय कल्पान्तदहनोपमा भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां दातुमर्हसि। गणपति प्रार्थना। सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकार्णकः लम्बोदरश्च विकटः विघ्नराजो विनायकः धूमकेतुर्गणाध्यक्षः फलचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा। सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरैरपि सर्वविघ्नच्छिदे तस्मै गणाधिपतये नमः। Ringing the bell. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां
कुर्वे घण्टारवं तत्र देवताह्वानलाञ्छनम्